छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा के एक ठन अउ नवा पिक्चर अवइया हे। पिक्चर के नाम बताहूँ, ओखर से पहली आप मन ला अनकृति चौहान के जोन वायरल वीडियो होवत हे, ओखर बारे में भी जानकारी दूहूँ। कसडोल में जानी चाट सेंटर में अउ गुपचुप खात हूँ। महू ह कसडोल में हूँ अउ महू ह गुपचुप खात हूँ। जैसन कि आप सब्बो झन ला पता है कि अनुज शर्मा अउ अनकृति चौहान के सावन सावन आगे ये गाना अभी हाल फिलहाल में रिलीज होए हे अउ ये गाना तेजी से वायरल होत हे, लोगन मन पसंद करत हे, लोगन मन के घर घर में ये गाना चलत हे। जैसन कि अभी सावन के महीना चलत हे, एखर अलावा ये दोनों झन के जोड़ी पर्दा मा धमाल घलोक मचाही, काबर कि ये दोनों झन के सुग्घर पारिवारिक पिक्चर अवइया हे। तो संगवारी हो, मैं हा बात करत हूँ अनुज शर्मा के अवइया नवा पिक्चर सुहाग के बारे मा। कसडोल में जानी चाट सेंटर में अउ गुपचुप खात हूँ। महू ह कसडोल में हूँ अउ महू ह गुपचुप खात हूँ। और आज सौभाग्य से अनुज सर के साथ मैं भी गुपचुप खात हूँ। महू खाहूँ अभी गुपचुप। कुल मिला के मामला है, पानी गिरत है और पानी में गर्मा गर्म गुपचुप, यानी एकर आलू ह गरम है, आनंद आ। और बहुत बढ़िया है। ये पिक्चर के अभी शूटिंग चलत हे अउ छत्तीसगढ़ के अलग-अलग लोकेशन म चलत हे। जैसन कि हमन ला अभी पता चले हे, कसडोल म ये पिक्चर के अभी शूटिंग रखे गे रिहिस हे, जेकर फोटो अउ वीडियो सोशल मीडिया म भक्कम वायरल होइस हे, जेकर बाद से लोगन मन ला ही पता चलिस हे कि अनुज शर्मा अउ अनकृति चौहान के जोड़ी छत्तीसगढ़ी सिनेमा म धमाल मचाए बर तैयार हे। फिलहाल अभी पिक्चर के शूटिंग चलत अउ संभवतः 1 या 2 महीना म ये शूटिंग कंप्लीट हो जाही, लेकिन पिक्चर अभी ये साल रिलीज नहीं हो सके, काबर कि ये साल आप मन ला सब्बो झन ला पता है कि चुनावी साल अउ अनुज शर्मा हा राजनीतिक पार्टी ला ज्वाइन कर, एखर से ये कहा जा सकथे कि पिक्चर हा 2024 म रिलीज हो जाही। मतलब हम सब्बो झन ला 2024 म अनुज शर्मा के सुग्घर पारिवारिक पिक्चर देखे बर मिल सकथे। ये पिक्चर म कॉमेडी के तड़का लगाए बर ओमी, आप सब्बो झन ला जानत हो कि ओमी एक कॉमेडी के रूप म छत्तीसगढ़ म जाना पहचाना जाथे। बड़ भारी जाने माने होशियार हो कहा। का रे, हमन तो होशियारेच हन। ले त बता रे, तीन अउ दो कतका होथे? पाँच। डौकी डौका नाच। तो संगवारी, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, ये पिक्चर ला जुड़े अगर आप मन के पास कुछ जानकारी है, तो मोला बिल्कुल कमेंट बॉक्स म लिख के शेयर करू, ताकि ओला लेके मैं अउ नवा वीडियो बना सकूँ। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।